येरे बद्दल धन्यवाद मानतो यो लागली जात कार्यक्रम सुरुवात करू छु। कैलासवासी बापून स्वर्गेर सुख मळे। हा बा। ठीक बात छे। हा। हमारे बापू तो काई बक्का माटू डावलो कीदो का? हा। पावलो कसे? हा, अबे ती जिगरा महात्मा राज बकम छे। बावलो कते ती आयो तो मालम छे डावलो। हा। काई के वाते तो तमारी किस्मत आचोच बेटा हो। हा, चार राते वेगी चार। आज चौथी रात छे। हा। सवार पाचवी रात आजी कुपटीन सुरू। केर मतलब छे ज्यादा वादा ना बोलू। तमे समजा समजान कार्यक्रम करेवाळो। हा। ई मराठवाडा कॅप्टन को तो भी चाले। 22 किलोरो कॅप्टन। खाली झिगला छे ऊपर। हालो छेडे। हा। आता कचोरी मात्र आपण विषय मांडे। हा बा। विषय विषयाचा प्री पकडू। गोड वस्तू लागते कडू। गणपती नायक के नाके। हा बा। गणपती दी बाई मनक्या कर लीधो। हा। गणपती दी छिजापर वेगे। वेगे। पण गणपती छिजापर वाया परभाती लगू तम दोई जणा वेताणी करणो। हा, गणपती सासरवाडी वताणो। निकाल तमन दोई डबल रोटी खाई दुनिया ते। हा, हा। आज नारद गुरुजी आये छे। हा बा। जसो काई, जेने बोल रे कसे बोल रे, म टेस्टर खाली सोई लाईट दिखाई नी। हा। तम बोल रे छो, म टेस्टर छू। जतलगू टेस्टर बोर्डे पडे नी। हा, वतलगू लाईट कळेनी। वतलगू लाईट कळेनी। काई खूप आचो किस्मत छे तमारो। हा बा। आता बोलो बोलतो की लागली जात कार्यक्रम सुरुवात करू छु। बोल जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। ब्रह्मचारी राम राव महाराज की जय। दीक्षा प्रेम सतगुरु महाराज की जय। सुंदर असो भजन डॉक्टर सावळी, डॉक्टर सावळीकर सुंदर असो कार्यक्रम किदो। हा बा। मनक्या कला रे, ध्यान ध्यान सांभळो। हा। मनक्या काजू खाव कला हो। हा बा। अब हम 200 रुपया रोज करेवाळा मनक्या काजू खाए तो बन जाए काई या? हमें बेडारच काजू मळिये। सावळी साम काजू मळरो छी। हा। एवढी काजू माजू छे नी। एवढी बेडाच फोडन खारे छा। काजू। एरिया काय एरवा बदाम खान जणी गेले। हा। ए गोरमाटी हाडका, बकरा हाडका छे। हा बा। हा, सात्विक खाव कछे। अरे वा। दी टिको लगा लीजे म्हणजे सात्विक वेगे के? हा, दी टिको वाळो असो धर्मी सातेर वरून माळ लावी कोणती? धर्मी सातेर माळ। हा, लावी कोनी। हा, बेलगु लावी कोनी, धर्मी सात भूको पडो घेतला। हा, सेवा भाया पुगू पडपड हारगो, ए भाया मार माळ धोंडे लागे कला, पण पाटी भूक लागली छे। कनाची खायची बाटी ज्ञानेश्वर। हा, आंघोळी छेनी मिनाभर, नाम ढेर ज्ञानेश्वर। आणि आता तारलेन खबर। अरे वा। ज्यादा वादा ना बोलू। हा, हा। आता बोलो बोलतो यो लागली जात कार्यक्रम सुरुवात करू गजानंद महाराज की जय। हळदीरो पाणी दिले कोणी रे, हे मा बेटी रे की सुवारे। हळदीरो पाणी दिले कोणी रे, मा बेटी रे की सुवारे। हळदीरो पाणी दिले कोणी रे, मा बेटी रे की सुवारे। वागलो। हे हळदीरो पाणी दिले कोणी रे, मा बेटी रे की सुवारे। हळदीरो पाणी दिले कोणी रेडी रे? याडी बेटी वेगी सुवाडी। बोलो भजन। हा, हाय गम्मत पण नाही जम्मत। अरे लोक भलाच कसे चालू आहे ना? हा। काही कुणी? हा, हा। एक गुचू का सीधे को गतिया। छोरी बेटी आती है। भाई बोला। छोरी आन खड़ी। ए माँ बेटी वेगी सुवारे। ए हळदीरो पाणी दिले कोणी रे, माँ बेटी वेगी सुवारे। ए भाई बोला। तमाप जाणन बुजन प्रश्न कोनी कररो। हा, हा। आज तम चौथीम पास होचो के नापास होचो देखे सारू आयो छू। पण आज ई पुस्तक पांगरीम लायो कते ती काई कुटा खाऊन गेलो छी काई? मारो खेळच असो बाबू। हा। सब खेल खेल के देखी। सुना खेल नहीं देखी कलागो। सनू आवच कतो लोक तारीखे लेनी। अतरा गाम गेचा कती रेचा काई? अतरा गाम गे पण गेचा आपण कती रेचा काई? दोन सात आठ एकदा कुठे जको हम पांगरी वाळेन केचा काई? ठीक बात छे। हा बा। पण आज भजन असो छे। कसो? एक चोरी ना लाला भिकारा। आंध्रार बसेर माई महाराष्ट्रेर बाई बेसगी। हा बा। दी छिच्या पर सोबत रे। रे रे, तीन छिच्या सोबत। तीन छिच्या पर सोबत रे। हा बा। आंध्रार बसेर माई बेसगी। हा बा, मोदी तो बाईन आरक्षण तिकीट फ्री कर मेलो। Ticket free कर मेलो। हा, बाई, बाई। ज्ञानेश्वर ड्रायव्हर रे। हा। अन रामराव बापू कंडक्टर रे। लार घंटी बजायेन। घंटी। हा। गाडी थांबे सारू ई रे न गाडी चलाये सारू ऊ रे। अरे वा, हो वा। महाराष्ट्र बाई। हा, तारच बाई ओम पॅसेंजर रे। बेसगी। हा बा। बेस जायेर बाद गम्मत वेगी। कंडक्टर को। कंडक्टर रामराव बापू पूछो। बाई, बाई, तिकीट ले कलागो बाल बच्चा। कंडक्टर साहेब पूछो, बाईन तिकीट ले कलागो। हा बा। ना कंडक्टर काई कर, बाई काई कर कंडक्टरेन। ए साहेब कलागो। ए साहेब। एक छोरा 2 सालेरो छे। एक छोरा 2 सालेर छे। एक 2.5 सालेरो छे। एक 2.5 सालेर छे। एक 3 सालेरो छे। 3 सालेर छे। कंडक्टर माथे हात देन बेसगो। कंडक्टर बाई कान पकड लीदी लांबेलेच कंडक्टर। हा, कंडक्टर के जावो बाईन। बाईन केल लागो। बाई, बाई कलागो, सालेम बाल बच्चा वच, 1.5 सालेम बाल बच्चा वच। वा, वा। पण ई 6 महिनार गॅपेम बाल बच्चा कू वच कलागो। बाई कंडक्टर कान पकड लीदी। कंडक्टर कान पकड लीदी। ए वेंडो कलागो। ए वेंडो। एक मारो छे कलागो। एक मारो छे। एक मार जेठाणीरो छे। एक मार जेठाणी छे। एक मार नणदेरो छे, म नणदे घर पावणी जारी कला ईड बीडी दे। आता जर न करतो भी भेजो। तमेन ईड बीडी ने मार लगाडी चुका। बावलो करे छोड दो। हा, निका ढावलो करावून चुका। हळदीरो पाणी दिले कोनी। हळदीरो पाणी दिले एक सुंदर छोरी छे। हा बा। पण भरतार धुंडरी छे। हा। भरतार मळरो कोनी। कोनी। मालक मळरो कोनी। हा बा। आबा तो मोबाईलेम मालक मळ जारे छे। हा। पण ऊ छोरी आता छे। अच्छा, मंडपेम छे। मंडपेम छोरी बैठी छे। हा बा। अन वो छोरी मालक देखरी छे। हा बा। पण ओन मालक मळरो कोनी, मालक मळरो कोनी। कोई तरी लगावो का छोरी। श्रीमान मनी बाबूराव तुकाराम पवार, हमारे भावकी वरुण तांडा, हमारे भाई सामती 51 रुपया पारितोषिक। सौभाग्यवती नंदाबाई विनोद चव्हाण, हा, बापूर मोठ बेटी सामती 51 रुपया। हा। जेतलगू याडी बाप उतलगू बेटीर मायरा छे। हा बा। याडी बाप जर खुडगे, हा। तो बेटीर मायरा खुडगो। अरे वा। तमेन प्रत्येक वात समजा समजा दे सारू ई फुटबॉल आये छे। अरे वा, फुटबॉल टांगे ती केवढी रडाव करो। रडाव जो जेवढी रडाव। प्रत्येक वाते समजान केवाळो। हा। प्रत्येक समाजेन ज्ञान शिकायवाळो। हा। ए बाई। हा बा। दादी, म फुकट आयो कोनी, जरा सांभळन नी। पिसा लेना है। केर मतलब एक छे। समाजेन केणो छे। काई? छोरी वाया करू केरी छे। हा बा। मालक धुंडरी छे। हा। छोरीन मालक मळरो कोनी, मालक मळरो कोनी। कोई ह, भ, फ कवीच कच, एक तो सात्विकच खावच कच, काजू चावच कच। हा। 7-8 हजार बकरा कोण खाव सामिया? हा। मर्यामार पूजा कोण करिये? हा बा। सात्विक खायवाळे लोकूर हमारे एवढी भजन बिजन चालेनी बाबू। हा, हा। हमारे घरे तो कोई सात्विक खाई नी। खाई नी, हा। सात्विक खाणो म्हणजे कसो? तर मावळी आलू खाव कलागो। तर मावळी सुद्धा खाई नी आलू। मावळी सुद्धा आलू खाई नी। हा, हा। वेंगण खाव कच, दिलकरी केरो गोडा दुखरेच कचे। हा बा। गोडा कोनी आज कड दुखत, जरा थांबो। हा, कडे भात मेले। केर मतलब एक छे। हा। हळदीरो पाणी दिले कोनी रेडिये। हा, याडी बेटी वेगी सुवारी। याडी बेटी वेगी सुवारी। हा। एक डोकरा मन पूछन दीटो। हा बा। ई बात मन कळरी कोनी, कळरी कोनी। गुरु ज्ञान का जगाए कोन रे। बोल भाई बोल। गुरु ज्ञान कळच काई तोन रे? हा, कसेन आयो भजनेन? म का बोलरो छु अबे? का? आप सामने देखो। हा। श्री माननीय अर्जुन मोहन राठोड प्रेमी साहेब 100 रुपया पारितोषिक मळी, भेटेबद्दल धन्यवाद। म का बोलरो छु? हा। महाराजाचा लोक महाराज। भाई बोला। बोल भाई बोला। केर मतलब एक छे, मनक्यान मरणो एक अटळ पक्ष मेरे सज्जनो। हा, आय जको मनक्या मरेवाळो छे। आय जको मनक्या मरेवाळो छे, नाशिवंत देह जाणार, सकळ आयुष्य काळाचा सावधान। अरे वा। मनक्या जन्म काहीतरी कारणेती आय छे। हा बा। दुःखेर कारणेती जन्म लिदो छे। हा। मनक्या सुखेर कारणेम छेनी। छेनी। मार दादा मरगो। मरगो। घर मुंडा मेल मेले छे। हा बा। कल्पना अंकुश आडे। सौभाग्यवती कल्पनाबाई अंकुश आडे। ए हमारे वेने सामती 50 रुपया पारितोषिक। ध्यान देन भजन सांभळो। मार दादान घरे बसार मेले छे। हा बा। मार दादी बगलेती डावलो कररी छे। काई कररी छे? डावलो म करेवाळो छेनी। हा, हा। म काई वाते बोलेवाळो छु। हा। टांडेर नायक आवगे। आवगे। टांडेर सगासणा आवगे। आवगे। अन लोक टांडेर नायक काई केरे छे? काई? सोनो घालानो लागा मुंडे बा। मरगाव मनक्यार मुंडे सोनो घालरे छे। हा, तार मुंडे बाजरे टुकड़ा घालू लागी है। मार मुंडे काई घालत काई नको। हा, बाजरे टुकड़ा। हानु दुनिया केरी तार भेला। संतू जरा आवगो तो भाई, भाई कंबर लचकली आवच। हा। ई मराठवाडा करण अर्जुन छे बाबू। अबे आई सीना फाड़ के। झुपडाम घुसत आबे दोई। हा। किम्मेती काळा आवगो केरे भी है। हा बा। केर मतलब एक छे। हा। मनक्या जर मरगो। हा। मनक्यार मुंडे टांडेर नायक आता केरोच बेनोई, भावकी। हा बा। ए मनक्यार मुंडे सोनो घालू लागेच के लागो। हा, एती काई वचे। सोनो मनक्यार मुंडे, प्रत्येक मनक्यार मुंडे मर जाव ना सोनो घालच, सोनो। घाले। एक देन मरगो रावण। मेले छे। हावे। अब माटी जर मरगो तो माटी मुंडे माई सोनो जरूर घालणू वात कर छे। हावे, पण सोनो घाले केरो। सोनो घालणू केरो। हा, रावणा तो मरगो छे। लंकापती रावण हानू एक दाड़ मरगो मेरे सज्जनो। हा। मरे बाद, हा, सारी जग दुनिया रोरे छे, नाते पोते 1 लाख बेटा, 1.25 लाख पोत। हावे। अशा लोक रोरे छे। हा। अन आखरी पाड़े टाइम आवगो। हा। और मुंडेम सोनो घालो केरे छे। हावे। पण मंदोदरी राणीन पूछे। हा, हा। ए मंदोदरी। हावे। मो राणी छी के लागो। हा, तार गळे पर सोनो दे के लागो। तार गळे पर एक पतड़ी दे के लागो। हा, हा। सांभळो ध्यान देन, बाई सोनो घालणू कोनी मालकेर मुंडेमा। बोल भाई बोल। अब कई केना बोलो तो बात। अब कई केना बोलो तो बात। सौतार मालक जर मरगो या। हावे। पर सौतार मालकेर सोनो मालकेर मुंडेम घाले छेनी। छेनी, छेनी। आवडी बी श्रीलंका। हा, सोनेर। रावण लंका सोनेर वेती। हावे। आपणेन पांढरी धुळेर घर कोनी वेते। हा, हा, सोनेर वेते जना। काही घर कासेर वेते, काही घर तांबेर वेते। जना तू ओतच वेतो। जना लंका वेतो तू। कत को पर सोनो लोकुन भयका रेतो काई, कत रावणार सोनो। ठीक बात छे। हा। पण मंदोदरी संदेश देरी छे। काई केरी? काई केरी छे? हा। सांभळो ध्यान देन, रोती रोती बाई केरी दुनियान। वा, वा। सोनो कोनी दूं रे मालक। सोनो कोनी देणू रे मालक। सोनो अजिबात मालकेन दूंनी के लागो। हा वा। तांडे नायक केन लागो। हा। लंकार माई कोईतरी एक व्यक्ति के नायक वेतो। हा। ऊ नायक तमेन हमेन मालूम छेनी। छेनी, छेनी। ऊ नायक तमेन तमार परदादान भी कळेनी। हा, हा। बावलो केरो कर तमेन, बावलो। बावलो। थावलो करू छु बेटा आवाज। ठीक बात छे? हा। ऊ बात मात्र करी कोनी। कोनी। मंदोदरी बगल बेसगी। हा। लोक तो सोनो घालो केरे, घालो केरे। मनक्या मरजातना साठीर मुंडे माई सोनो नाको, सोनो। नाके। सांभळो ध्यान देन, बेटी सोनो तोरण घालणू बापेर मुंडे। वा, वा। सुख मारा नाव रे सोरे। मारा नाव रे सोरे। स्वर्गाची अमर देवता, मा इच्छितो मा मृत्युलोकी जन्म द्यावा। हा बा। स्वर्ग मोठा पाताळ कत छे? कत छे? ए दादी, गडबड काही चाली तर। हा। पण मर जायची। स्वर्ग लोकून लेन जारी तू। एवढी भजन वेते माणसाला सोनं लारीच काही को। हार्मोनियम घालू केरी छे। ठीक बात छे। हा बा। स्वतः मालकेर मुंडे सोनं न घालणे छे। हा, हा। जेर बेटी छे, छे, छे। बेटीर गळे पर लो, हा, किंवा काने माई लो, हा, किंवा नाके माई लो। हा। पण बेटीर सोनं मात्र बापेर मुंडे घाले चाहे घाले न। चाहे। पण रावणेर बेटी हमेन मालम छेनी, मालम छेनी। 1 लाख बेटा छे, 1.25 लाख पोत छे। हा। पण बेटी मालम छेनी, बेटी मालम छेनी। अरे रावणेर कुण छोरी छे? हा, 80,000 बाई छे। बाई बकम छे बाबू, बाई फॅक्टरी छे रावणे कने। हा बा। 1 लाख बेटा, 1.25 लाख पोत छे। हा। पण रावणेर बेटी कुणस छे? हा। ई हमेन मालम छेनी, हमेन मालम छेनी। जतलगू रावणेर बेटी आवे कोनी। हा, जतलगू रावणेर बेटी सोनो तोडे कोनी। हा। मुंडेम घाले कोनी। वतलगू लंका माईती रावणेन पाडे कोनी, पाडे कोनी। मार दोई मोठी गाडीवाळे भजन्यान विनंती छे। हा बा। रावणेर मुंडेम सोनो घालणो। हा बा। अन रावणेर बेटी आत लाणो। रावणेर मटी काढणो। तमार डफडा वजाणो। अरे वा। डफडाई वाळोच काय को। हा। साबराना, साबराना निकारी करती। मारे के मारो दाए निकादी। साधारण, साधारण निकारी करती। मारे के मारो दाए निकादी। पतिया मारो जाय देनी कदी। बोल भाई बोल। बोल ना हो के ना सब। हा। मालक मारो जाय देनी कती। एक जगद्गुरु सेवाभाया देव छे। अच्छा। सात समुद्रे पर मलाण छेनी। हा बापू, बिगर देव छेनी। आज गोरमाटीर घर नवीन नरवेली जर मलाण लाय। हा। 2-4 साल बाल बच्चा विये। 2-4 साल बाल बच्चा न विये। हा, डोकरी किये डोकरान। डोकरी किये डोकरान। ए डोकरा। ए डोकरा बापू। ए बुढिया। हा। अब माऊली 4 साल वेगे तो माऊली पूजा कोणती? माऊली पूजा कोणती करागो? हा, बोडी खोळेम हाडका घालणं लागच किये। वा वा। टाइम वेगो कचे। ठीक बात छे, बोडीर खोळेम हाडका घाले तू छिच्या बरोबर छे। हा। ई समाजेर परंपरा छे। अच्छा, अच्छा। हमार सातवी पृथ्वी खाणो छेनी महाराज हमारे एवढी। हा, हा, छोलन खाणो, छोलन। हमेन काजू बदाम मळेवाळ छेनी। हा, हा। सार रात, सार दाड़ो मारी भेने। हा बा। दोपेर लगू राडा फिराय मिने तो 200 रुपया देरे लोक महाराज। हा। तो घरी गोळा बोलतानी 8000 खपाडे छो। अरे वा। कार्यक्रम किदो। मारो कार्यक्रम छे। आली अंगावर तर घेतलो शिंगावर, नाही तर पडलो पलंगावर। हा। मन जत लगू तम तपाव कोनी। हा बा। वत लगू म तपाव कोनी। हा बा। वत लगू तपू कोनी। बरोबर। एक बार जर तवा तपगो। हा। राम बाबा, श्रीमती। ती जाड बाटी फेकनी। श्रीमती रेणुका। बाटे शाही।